Andupal Official. एक के इशारा में आ गया। तन्ने देखदे तो मेरे पैर पे चालण लाग ज्या तेरे कानी। मेरी लाइन टेढ़ी हो रही है, सीधी कर देगा के? टेढ़ी चीजां का तो मैं एक्सपर्ट सूं, सीधी भी कर दूंगा और लंबी भी। रहण दे, पिछली बार तो ना अधम में छोड़ दिया था, फिर मन्ने खुद पूरा करना पड़ा। कोई बात नहीं, एक आधी बार जोश घणा हो गया है। आंडूपाल यार, एक फाइल लटक रही है। फाइल? फाइल लेणी जरूरी थी तन्ने? हल्का तो तू सै ही, बस बात भारे भारे मारे सै। भारी चीजां का ध्यान भी राख सकूं मैं, जुकर के तेरा। इनकी नजर भी झूठी, देंगी खबर भी झूठी, बूझ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी, इनकी नजर भी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ल्यो जी, दूध पी ल्यो। ओहो, आ तो बहुत प्यारा है रे है। यो दूध किस खुशी में है? इब थमने ताकत की जरूरत पड़ेगी ना, ज्यांते। ताकत की? अच्छा, अच्छा, वा बात है के? जब भी मैं सोचूं हूँ, इस हवा में नशा कुकर हो रहा है। सही लागे है तने। दूध पी लेगा तो जोश आ जाएगा, काम भी तो घणे होंगे का सै। जोश तो आप आ जाएगा, बस तू बोल दे। जोश तो ठीक सै, पर इब की बार मन्ने 100% चाहिए। हाँ, हाँ, इब का तो इतिहास रच दूंगा। रहण दे, पिछली बार तो ना अधम में छोड़ दिया था, फिर मन्ने खुद पूरा करना पड़ा। कोई बात नहीं, एक आधी बार जोश घणा हो गया है। डट जाओ ना एक आधी बै, सारी हाण का काम सै थारा। काम पाछे बताऊंगी, पसीने पहले आ जाएंगे। तो पसीना तो मेहनत की निशानी है। सै निशानी। पाछली बार तो तू बैठे न गया था पसीना आण ती। इब की बार यो काम कोनी होवे, इब की बार गाड़ी लंबा गेर में है। तू काम ठीक तो कर दिए, पिछली बार तो तावड़ा ही फुस बोल गया था तू। इब की बार तने शिकायत का मौका कोन दूं। बस बात बात मारनी हाँ थमने। ना, ना, इब का तो पूरी मेहनत करूंगा मैं। देखूंगी आज कितनी टिकाऊ सै तेरी मेहनत। इतनी टिकाऊ है मेरी मेहनत, तू याद रखेगी। याद रहेगी तो ठीक सै, ना तो अगली बार किसी और पे काम करवाऊंगी मैं। ना, और किसे पे नहीं, ये काम तो घर का ही करया करे। चाल भी तो कर। अब तू गया बेटा। ये भगवान, क्या जुल्म है। रुक, तेरे को बताते। तो शुरू करें। भीतर की जा सै? और कित दिखानी है मेहनत? ओ भूंडी शक्ल के, नीचे तै सिलेंडर ठा ल्या और उसने ल्याकर रसोई में धर दे। और बात सुन, पिछली बार की ढाल पैड़ा में ना धर जाइए, पूरा आड़े ऊपर ते ही लेके आणा सै। तो कर देगा, खागा। ओ पटवारी साहब। आंडूपाल, इसकी बेबे ने तो प्रेम पत्र भी दे रखा, और इस तै बच के लिकड़ना पड़ेगा। मखा पटवारी, राम राम। राम राम जी, राम राम। के बात पटवारी, रुख्या रुख्या क्यां तै बोले है? ना ना, रुख्या रुख्या कित बोलूं, सही तो बोलूं हूँ। जमा करड़ा होके क्यां तै चाल रहा है? बस नुए, साली साहिबा, कदे करड़ा, कदे ढीला। तू मेरे ते साली क्यां तै कहवे है? तू कासू को तो साली लागे, तो मेरी भी साली लागे। चल तू भी कह ले, तू भी के याद रखेगा। ठीक है, मैं जाऊँ। रुक। रुको जरा। एक काम है मन्ने तेरे ते। ले भाई, दोनों बेबे मेरी झोली में। के? कुछ नहीं। बता, बता। मेरा एक काम अटक्या पड़्या है कई दिन तै, कर देगा के? अटक्या हुआ काम ना तो मैं पूरा कर दूंगा। मेरी लाइन टेढ़ी हो रही है, सीधी कर देगा के? टेढ़ी चीजां का तो मैं एक्सपर्ट हूँ, सीधी भी कर दूंगा और लंबी भी। देखिए, घणी लंबी ना खींच दिए, कदे संभालनी मुश्किल हो जा। चिंता ना करे, मैं संभालण में भी एक्सपर्ट हूँ। किमे घणी प्रैक्टिस है तने। और सारी जिंदगी इन्ने हाथां ने उल्टे पंगे करे हैं। देखिए, कदे मेरा नंबर आवे जब तेरे हाथ थक जाए। है भोली, फिर हाथां का मतलब के थकण का? ठीक है, फिर आऊंगी तेरे धोरै फर्द लेके। हाँ जी, फिर तन्ने भी कर दूंगा टेढ़ी। के? मेरा मतलब है टेढ़ी लाइन ने सीधी कर दूंगा। ठीक है। ठीक है। राजा जी अपनी शक्तियों को। चल अनुपाल, तब तक मैं पहले लेट हो रहा। या तो सीधी दिल में लागी। हाँ भाभी, क्या करूँ थी? एक के इशारा में आ गया। तन्ने देखदे तो मेरे पैर आपे चालण लाग जा तेरे कानी। इतना ध्यान रखे है तू? और के भाभी, ध्यान तो रखना पड़ा है। ध्यान तो ठीक सै, पर दिखे कदे जोश में होश ना खो दिए। भाभी, जोश का और होश का बैलेंस करना हो मने। अच्छा, न्यू बता, तन्ने वो पढ़ा जो मैंने तेरे ते दिया था? भाभी, वो तो मैंने तेरी आँखां में पढ़ लिया था, उसकी पढ़ने की जरूरत ही कोन पड़ी। अच्छा। और? फिर न्यू बता, कद करेगा काम? मेरा जी तो इसा करा है, इब्बे कर दूं। तू एक काम कर, तू चाल अड़े तै, अड़े खामखा कोई देख लेगा, आपां और किते बैठ के बतलावांगे। गर्मी नहीं होने लगी? हाँ। अच्छा, न्यू बता तू मने, कर दे मेरा काम, कौन रोका है तने? अच्छा, मार नहीं भाभी, ड्यूटी पे जाना घणा जरूरी है। देखिए, ड्यूटी के चक्कर में कदे मेरा काम ना भूल जाइए। ना भाभी, किसी बात करे तू? फिर न्यू बता, कौन से दिन करेगा? शनिवार ने कर दूंगा। ए भगवान, शनिवार तो इब घणी दूर सै, उससे पहले में कर दे तू। क्या तो घणी तोड़ हो रही? हाँ, तोड़ा तोड़ा कर, मने नहीं बेरा। अब तू गया बेटा। नहीं तो मैं रूस जाऊंगी। ना ना भाभी, मुश्किल तो तमानी है। देख ले फिर, तोड़ा कर। ठीक है भी, सांझ ने कर दूंगा। हाँ, सांझ ने कर दिए। इब तो खुश होगी तू। हाँ, घणी है। सांझ ने और घणी कर दूंगा। ध्यान रखिए, काम घणा मुश्किल सै है। छोटी चीज के तो मैं हाथ भी नहीं लाया करता। तू तो पूरा दम दिखाण के मूड में सै। अभी दम भी पूरा और टाइमिंग भी पूरी। ठीक सै, आजा फिर, चाय पानी पी ले। भाभी, इब तो शाम ने कट्ठा जीमूंगा। ठीक सै, तो फिर भूल ना जाइए। भाई साहब, भूलने कोन देऊं भाभी। भाई साहब? कौन भाई साहब? ठीक सै फिर, मैं शाम ने आऊंगा। राम राम पटवारी। राम राम भाई राजू, क्या हाल है? हाल तो बस इसा ही है भाई, तू बता। क्यों, क्या बात होगी? आंडू पाल यार, एक फाइल अटक रही है। फाइल? घणी टाइट अटक रही है। फाइल लेनी जरूरी थी तने? अरे ली कोनी, दी है भाई। अच्छा, दी है के भाई? देण में तो अटका करे। अरे दफ्तर में दे राखी सै काम की फाइल, वा अटक रही सै। तू समझा? अच्छा, काम की फाइल है, वा अटक रही है। हाँ, तू के सोच रहा है? कुछ नहीं। फिर इब के करां, बता। भाई, सरकारी काम में फाइल अटका करे। फिर इसका किमे इलाज तो बता दे किमे हल लिकड़ जा। सरकारी काम में जोर तो लगाना पड़ा करे। काम घणा करड़ा है यार। करड़े काम में तो आंडू पाल की पकड़ दिखा है। फिर तोड़ा पकड़ आंडू पाल। हाँ, पकड़ लूंगा, तू टेंशन ना लेवे। ठीक है, फिर कर दिए काम। भाई, काम करवाण के चक्कर में कदे काम भी करवाना पड़े है। मतलब? काम करवाना तो काम करवाना ही पड़ेगा। काम करवाना है तो करवाना ही है, ये तो है भाई। नहीं, तू समझा नहीं। अब तू समझा नहीं, काम करवाना पड़ेगा तो काम करवाना भी है। हाँ, करवाओगा जिब्बे तो होगा। भाई, मैं तो करवा लूंगा, पर तन्ने भी करवाना पड़ेगा। मन्ने भी काम करवाना पड़ेगा। तू समझा? तू तो साले। सेंट्रल के चक्कर में लेट हो गया, हर ऑफिस में पहले लेट हो रहा। ओए आंदोलन है। रुक, तेरे को बता दे। आंडू पाल नाम मेरा। मेरे के नाचूं। काम बोले। ऑफिस में नहीं पहुंचा इब तक है। तू अफसर लग रहा, तन्ने बताऊंगा। अफसरी तो तेरी खो दूंगा मैं 2 मिनट में। रखू के आंडू पाल ने खोण आले। तेरी शिकायत करूंगा दफ्तर में, तू इतनी लेट जावे है। कर लिए तेरे पर जौन दाव। कल जाऊंगा तेरी शिकायत करण ऑफिस में। हाँ, हाँ, चला जाइए। कल नहीं, मैं आज जाऊंगा। चला जाइए रे, मैं कल लग रहा। आज नहीं, मैं इब्बे जाऊंगा। अबे साले। बाबू, चला जाइए। कोई भी काम कल पर नहीं छोड़ना चाहिए। मतलब है? मतलब के, जो करना है इब्बे करो। मतलब मैं समझा नहीं। समझ तो तू जाओगा, तेरी गोभी मैं इब्बे खोद दूंगा। नहीं, तू समझा नहीं। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हो री सांझ सूंझ। राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हैं। आजा। मेरी बात सुन, घणे इशारे ना करया कर तू। भाभी, बिना इशारे तो समझदी कोनी। मेरे समझण के चक्कर में और लोग समझ जाएंगे। और के समझेंगे भाभी, बस वो तो अंदाजा लगा सका। अच्छा, फिर तू तो सांझ नै आण की नहीं कहवे था। भाभी, राह में एक घटिया आदमी ने मेरे आगे बढ़िया बात बता दी। के बताया? नू बताया कि कोई भी काम आगे खातर नहीं टालना चाहिए। ज्यां तो मैं इब्बे आ गया। अरे फिर ड्यूटी? तेरे आगे ड्यूटी की कोई वैल्यू कोनी। इसका मतलब तो तू फिर पूरी तैयारी में आ रहा सै। तैयारी तो पहला एपिसोड तै है, बस सिग्नल का इंतजार था। सिग्नल मिले पाछे तो संभालना बहुत ज्यादा जरूरी है। संभालना तो मेरा टैलेंट है भाभी, ना तो कोई विश्वास कोनी करे। सही कहे आंडूपाल, विश्वास बहुत बड़ी चीज है, टूट जा तो मुश्किल हो जाया करे। जमा भी ना टूटे भाभी, प्लान घणा टाइट बना रखा है। प्लान तो ठीक सै, पर ये तेरी बात घणी खतरनाक सै। जित मजा शुरू हो, उड़ै खतरा तो होए भाभी। डट जा, सीधा चाल ले। बहुत चाल लिया भाभी सीधा, इब तो घूमना मन्ने। देखिए, कदे अटक जा घूमते घूमते। अटकूंगा ना तो किते खासे जगह पै अटकूंगा। एक बात बता, अटकण खातर जगह देख भी राखी सै, अक न्यू हवा में बात मारे सै? ना भाभी, पूरा अंदाजा ला के चालूं मैं। अरे, जै यो अंदाजा गलत लिकड़ जा तो? अंदाजा मन्ने सही भी करना आवे है। इतना आसान भी कोनी सही करना। आसान काम खातर ने आंडूपाल बने भी कोनी। बात कम कर और लेटर पे ध्यान दे। वो ध्यान देने खातर तो तोला आया हूँ। तोला आया है तो फिर तोला ए खत्म करके चल्या जागा। याद राखिए, जे काम बिगड़ गया ना तो मेरी जिम्मेदारी नहीं होगी। बिगड़न का तो सवाल पैदा कोनी होंदा, जमा आराम तै खत्म करूंगा। आखिरी बार पूछूं हूँ, सही में संभाल लेगा ने? हाँ भाभी, संभालना तो मेरी आदत है। आंडूपाल, तेरी इन आदतां तै तो डर लागे सै। पर डर में तो मजा है भाभी। घणा स्याणा ना बने। स्याणा तो बनना पड़ा भाभी, ना तो आंडूपाल ने संभाल के हम ले लेंगे। हल्का तो तू सै ही, बस बात भारा भारा मारे सै। भारी चीजां का ध्यान भी राख सकूं मैं, ज्यूकर के तेरा। चाल तो फिर इब लेटर आले काम पे आ जा। रुको जरा। तन्ने तो मेरे ते भी घणी तोल है। तोल क्यों ना होगी, फिर तू अपनी राही और मैं अपनी राही। चाल भी भाभी, शुरू करांगे। मैं करवाऊंगा शुरू। अब तू गया बेटा। के बात होगी, क्यों छो में हो रहा है? मैं बताऊंगे। ए माँ, आए मार दी, आए मार दी रे। आए, ए मार दी, आए, ए पीट करी रे, कोई सुन बचा ले रे। मार इसका तो, मार इसका तो कूट दे। मार इसके, मार इसको बुड्ढे थोबड़े के, और मार इसके। का अटकूंगा तो ना, तो बहुत जगह बड़ा, मेरा मतलब है, टेढ़ी लाइन टे, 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 टे। चल, डट जा। कितना टाइम ले लिया? अटकूंगा ना, तो खास जगह पे अटकूंगा। एक्शन। मेरा मतलब है, टेढ़ी लाइन ना सीधी। ठीक है। ठीक है तो। ये गैल क्यों लिया? उस साइड जाओ ना तू। भाभी, नू बताया, कोई आगे खातर काम आधा नहीं टालना चाहिए। नू बताया कि ज्यां तै आगे खातर कोई टक्का। तन्ने न्यू ए कहना जिस तरह आपने बोले। हाँ, हाँ। आप क्या? एक्शन। चांदरे पाटनी चाहिए। तेरे देख दे तो भाभी। तन्ने देख दी तो। हाँ, फिर वही बोलने लग रहा हूँ। एक्शन। मेरा मतलब है, टेढ़ी लाइन। 10 भी होगी। एक्शन।